पापा जी कल हम रउआ से बोलले रहमी नो अपना दोस्त के लेके आएम घरे रउआ से मिलवाएम। आज लेके आइल बानी, देखी ना इहे होंगन। अच्छा बेटी, लेकिन तू तो बोलले रहू कौनो पुष्पा लड़की के लेके आवे के, ई लड़का कहाँ से लिया देलू? अरे ना पापा जी, रउआ ना सुनाइल होई, हम लड़के के बोलले रही लेके आवे के, इनकरे के तो बोलले रही लेके आवे के काल। अरे बेटी, इतना भी बुढ़ारी में हमार कान कमजोर नइखे भइल, अभी भी साफ साफ सुनाई देला। तू कौनो लड़की पुष्पा के बोलले रहू लेके आवे के, तू आज लड़का लेके आइल बाड़ू। अरे पापा जी, इनकरे नाम हो पुष्पा, इनके के हम बोलले रही लेके आवे के, इनकरे नु पुष्पा राज नाम हो। अच्छा, इनकर पुष्पा नाम ह। ई लड़का हो के लड़की के नाम के रखले बा हो इनकरा के पुष्पा? अरे पापा जी रउआ गजबे बात करे नी, इनकर माई बाबूजी नाम रखले हुई पुष्पा, औरी के रखले हुई। अच्छा बेटी, नाम तो इतना बढ़िया रखल बा फूल जैसन पुष्पा, लेकिन देखे में भिखारी लागता रनी, कौनो लागता रोड पर जाके भीख मांगेलन। अरे पापा जी ऐसन काहे बोलता नहीं, हमार दोस्त हमन, काहे इतना बेइज्जती करता नहीं इनकर। अरे बेटी, हमहू जानत तानी तहार दोस्त हूँ, लेकिन इतना भिखारी आदमी के दोस्त बनैले बड़ू, नाम पड़ल बा पुष्पा, भिखारी जैसन लुक लेके आइल बड़न एजा, बतावा कैसे का होई? अरे पापा जी सब ठीक बा, हमारा पसंद बा नु, तो हमारा रखे के बाकी रहुआ। अच्छा बेटी ठीक बा, रोको इनका से कुछ सवाल पूछ ली। ठीक बा पापा जी, पूछ ले जवन पूछे के बा, पूछी बढ़िया से पूछी। अच्छा पुष्पा बेटा, ई बताओ तहार नाम पड़ल बा पुष्पा फूल जैसन, लेकिन ई भिखारी जैसन लुक बना के काहे आइल बड़ा? अरे बुढ़ऊ, जबान संभाल के बोला, पुष्पा नाम सुन के फूल समझ तारा का? फायर है फायर, अबे फार चीर देम तारा के, समझला? अरे बाप रे बाप, एगो भिखारी जैसन तो लुक लेके आइल बड़ा, दूसरा गरमात इतना बड़ा लागता कौनो डॉन हुआ का? अरे बुढ़ऊ ज्यादा बोलत तरह, ससुर ना रहता नु आज अपन औकात तरह के हम दिखा देती जे पुष्पा का चीज बावे। अरे बेटी देखा तारू कितना बहस बहस बोलता, तू ऐसने लइका पसंद कइले बाड़ू, बताव तो। अरे पापा जी रउआ सवालों तो उल्टा सीधा पूछता नहीं, तो गरमैहन ना आई तो अपने गरीब के रक्षा करेलन, दिन रात गरीब के रक्षा करे में लागल रहेलन। ओ ई बात बा, तो ठीक बा बेटी, हम तहार शादी इनकरे से कराएम। चल लो, काल दिन बा रोपाई, चल, धन्यवाद।